सब्सक्राइब करें एसएआर किड्स जोन को और बेल आइकन को दबा दें और साथ ही साथ मुझे इंस्टाग्राम पर फॉलो करें। अरे कुछ तो बोल, गुस्सा काबर होवत हच? मैं आज के बाद तुम्हारे साथ कोकरो शादी में नहीं जाऊँ यार। काबर, का होगे? मोला उहाँ लेगे के का मतलब हे? ना तो मैं कोई जानत हूँ, मोला तो अहू पता नहीं कि शादी काकर हे। अरे हमर चांसी डॉक्टर हेबे ना, तेकरे बेटी के, ओकर बड़े सारी के, ओकर छोटे जीजा के भतीजा के तो शादी रहिस हे। क्या? अरे छोड़ ना, नेवता त रहिस हे, जम्मो परिवार ला बुला रहिस हे, एमा का होगे यार? यार उहाँ सब तुम्हर उमर के रहिस हे, तुमन ला का परेशानी होही? असकटा तो मैं गेव ना, छोटे लइका मन के साथ अटकन बटकन खेलत रहे। एक वेटर ला मैं बोलेंव कि मोला पेप्सी पिला दे, त ओ बोलथे कि तैं जाके अपन ददा ल बोल ना बे कमीना। मोर का इज्जत रहि गे? अरे तो फंस गे। वो कपड़ा इसना पहिने रहिस हे, सफेद कलर के शर्ट अउ करिया कलर के पैंट, सब वही ला वेटर समझे। पता नहीं कतना झन सोक भिड़ गे रहिस हे। अउ उहाँ कोकरो सोक बात करे बर कुछ हेबे ही नहीं। एक झन काकी ह मोर सोक पूछथे कि बेटा तैं का करथस, त मैं बोलेंव मैं कलाकार हूँ। त वो बोलथे मोर बेटी के शादी में घोड़ी के सामने बैंड बाजा बजाबे का? ढोल बजाने वाला लगथंव तुमन ला? अउ अम्मा तैं सब कोई ल काबर बोलेस कि मोर नागिन गाना में डांस करे के शौक हे? तैं तो नाचत रहे। तब मैं तीसरी कक्षा में रहेंव यार, मोर फैंसी ड्रेस कंपटीशन रहिस हे। कतका प्यारा लगे मोर लइका ह। जैसे ही डीजे नागिन गाना चलाइस, सब कोई मोला घेर लिस, कहिथे नागिन डांस करके दिखा। तो तैं करे हच? अउ का करतेंव, सब्बो दरुहा मन आके घुटना में बैठ के बीन बजाए लग गे। अउ तैं? अरे बेटा, बेटा। अरे अतना कुछ होगे, हमन कहाँ रहे? रसगुल्ला चाटत रहे दोनों कोई।